हेलो दोस्तों, कैसन बनी रहुआ लोग। सभी के स्वागत बा हमार चैनल ऋतिक म्यूजिक स्टूडियो में। हम ऋतिक सैनी रहुआ लोग के स्वागत करतानी। आशा बा कि रहुआ लोग भी अच्छा होखब, खुशहाल होखब। तो अभी गाना आइल है एगो हमार चैनल पर। गाना तो ऐसे पहले बहुत आइल बा, लेकिन अभी फ़िलहाल में नया गाना आइल है ऑर्केस्ट्रा में बजे वाला। ना ही ऊपर ना ही नीचे बीचे जाम हुई। तो हम चाहब कि दो लाइन सुना के बता दी। नाचे तू आइल बारू सैनी जी के टोला, चढ़ल जवानी तोरे लागे बम गोला। नाचे तू आइल बारू सैनी जी के टोला, चढ़ल जवानी तोरे लागे बम गोला। चले ना होने 8 जाम होई, हाँ 8 जाम होई, हाँ 8 जाम होई। नाही ऊपर नाही नीचे बीचे जाम होई, नाही ऊपर नाही नीचे बीचे जाम होई। तभी लगन आवे वाला बा। मार्च अप्रैल मई जून जुलाई तो पूरा एकदम धांसू लगन बा। तो उम्मीद बा कि गाना जरूर चली और आगे भी नया गाना आवे वाला बा। गाना के सिलसिले में ही हम दिल्ली आइल बानी। तो सोचनी कि रउआ सब के जानकारी दे दी कि अभी और आगे गाना आई। अभी ऑडियो आइल बा खाली। अब वीडियो वाला बात कैले बानी। वीडियो भी बहुत जल्दी रउआ लोग के बीच में आ जाई। चैनल के सब्सक्राइब जरूर करी, काहे से हम कोई भी ऑडियो चाहे वीडियो चाहे अपन वीडियो कोई भी हम डाल सकी तो रउआ लोग के बीच में पहले पहुँचे, जानकारी पहुँचे के चाही, तब कुछ बात बनी। सब्सक्राइब करब, शेयर करब जा। धन्यवाद। बस इतना ही कहल चाहतनी आज फ़िलहाल।